राजा जनक जी के संदेशा सुन के अयोध्या में बड़ी खुशहाली छा गईल। राजा दशरथ जी और रानी कौशल्या मन में सोचतनी राम लखन भरत शत्रुघ्न पुत्र के शादी होई, बहू आई, बड़ा निक लागी। उस समय के गीत बा, गीत के लय बा कि सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि ओने महारानी जनक खुश बानी जेतना, कि ओने महारानी जनक खुश बानी जेतना, सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि ओने महारानी जनक खुश बानी जेतना, कि सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि ओने महारानी जनक खुश बानी जेतना, कि ओने महारानी जनक खुश बानी जेतना, सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना। तो गीत के मुखरा ऐसे बा और अंतर ऐसे लिखल बा कि 4 गो बेटा के 4 गो पतोहिया, घरवा में आवते ही करी है अजोरिया, कि 4 गो बेटा के 4 गो पतोहिया, घरवा में आवते ही करी है अजोरिया, कि मिल गइल खुशी हम मंगनी जेतना, सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना, कि सुनी के खबरिया रानी खुश भइली एतना। तो रानी मन में सोचतनी और गीत के लय बा